राम राम सा, देविका चौधरी चैनल माथे एक बार आपरे बड़ा स्वागत है। मारो नाम देविका चौधरी। तो आज आप मैं राबोड़ी बनानी शुरू करां। अगर मैं बताऊं ज्यूं विधि बनावता जावोला तो राबोड़ी हाई होरी बणी। राबोड़ी बनावणा में घणी की बैठकी कोनी। राबोड़ी हाई होरी जे बणनी। पुराना जमाना मायने पहला बूढ़िया, आज हूँ 100-50 साल पहला पुराना जमाना मायने बूढ़िया हूको साग बनाने जीमता, तो वो सालों तक खराब ही नी रहतो, एन एक साल तक आराम हूँ चलतो। तो अब पहला शुरू करां राबोड़ी बनानी। 20 लीटर मैं चाय ले ली, 2 किलो मैं जवार रो आटो ले लियो, 250 ग्राम ले ली गंवार आटो, एक देगड़ो ले लियो, स्वाद अनुसार नमक, जीरो और मेथी ले ली। अब आपां देगड़ा रे मायने एक छानी रख दी, छानी रे मायने आपां इने खट्टी छाछ ने छाणां, जिको माथे कोई रही तो कचरो ही बाहर निकल जाई। तो अब इने खट्टी छाछ ने आपां बढ़िया छाणां। खट्टी छाछ हमेशा ध्यान राखणो, थोड़ी खटूमरी होनी चाहिए, जिको राबोड़ी है ना स्वादिष्ट बणी। एन एकदम मोली होगी तो राबोड़ी अपने फीकी फीकी बणेला, तो हवाद नी लागेला जीमणा रे मायने। तो खट्टी छाछ हमेशा ही खट्टी होनी चाहिए, घणी खट्टी नी होनी चाहिए एन घणी फीकी नी होनी चाहिए, ठीको ठीक होनी चाहिए। तो खट्टी छाछ ने छाण ली। तो 2 किलो आटा रे मायने, जवार आटे रे मायने 20 किलो छा लीवी हूँ। तो छा हमेशा ज्यादा चाहिए इन मायने। तो आपां जवार आटो ले लियो 2 किला और गेहूं ले लियो 250 ग्राम। अन दोनों ने बढ़िया मिक्स कर चक्की माथे बढ़िया पिसाई लियो। अब इने आटा ने हम पूरो घाल दियो। अब इने आपां घोल बनावां। तो घोल एक हिरको बनानो, मायने गलटो या गुठली वगैरह नी रहनी चाहिए। अगर गुठली और गलटा रहेगा तो राबोड़ी रे मायने गलटा पड़ेला या राबोड़ी हौल नी बणेला। तो इने हाथ हूँ एक हिरको हलाना पे इनो बढ़िया घोल बनाएला। घोल बनावता माने 5-10 मिनट रहेगा। वीडियो रे मायने थाने टाइम कम है बताई, पण हाली टाइम ज्यादा बताऊं तो वीडियो लंबो हो जावे, इन वास्ते मैं कम टाइम रे मायने आपने बतायो हूँ। और देखो घोल बणन तैयार है, एक ही मायने गुठली और गलेटो नी दियो, तो हमने ना अपनो घोल एकदम तैयार है। तो अब आपां भट्टी चालू कर दां। पहला बूढ़िया तो चूल्हे माथे बनाता, अमा आजकल हेरा रे मायने चूल्हा है कोनी, जना आपां भट्टी हूँ काम चलावां, तो भट्टी चालू कर दी। अब इन माथे रख दां देगड़ो, तो राबोड़ी बनावणी हमें हरू कर दां। अने राबोड़ी बनावती टेम थोड़ो बातों रो ध्यान राखजो। एक हिरको इन मायने चमचो फेरता रेवोला तो सही रेवेला, नीतर इने तवा रे तळिये लाग जावेला, एन इने जलना री खुशबू आवेला। तो अब इन मायने मारे कने चाटो हो कोनी, तो मैं चमच काम लियो हूँ। पहला पुराना जमाना मायने लकड़ी रो एक चाटू होतो, पहला बूढ़िया वो काम लेवता, पण मारे कने चाटू है नी, तो मैं इन वास्ते चम्मच ले लियो बड़ो। तो इने घोल ने आपां एक हिरको हलावता रेवां तो लगभग मने 15-20 मिनट वेगा इने घोल ने हलावता ने। तो धीरे धीरे देख थोड़ो गाढ़ो पड़न ढूको, यानी जाडो पड़न ढूको, यानी ने देगड़े रे थे हमेशा थोड़ो ध्यान राखजो, तळिये रे थोड़ी के माटी हूँ इने पिंदो बांध दीजो। थोड़ो तळियो बांध दीजो माटी हूँ, जको इने पिंदे लागी कोनी, एन जलना री खुशबू नी आई, एन तळिये रे वो आटो लागे कोनी। तो देखो घोल जाडो पड़न ढूको, लगभग मने आधो घंटो वेगो हिंजोता ने। तो अब इन मायने आधो हिंजे जने इन मायने घालो स्वाद रे अनुसार नमक और 50 ग्राम घालो जीरो और 50 ग्राम ही घालो आपां मेथी। तो मेथी और जीरे हूँ काई राबोड़ी थोड़ी हवाद बणी अने स्वादिष्ट बणी। तो मने आधो घंटो वेगो इने पकावता ने, एन गैस री भट्टी में थोड़ो बेगो हिंजे आटो, तो देखो घोल बणना पण एड़ो जाडो पड़न ढूको है। तो लगभग हमें अपने राबोड़ी हिंजन तैयार हेगी है। तो अगर थाने राबोड़ी हिंजने ठा नी पड़े तो इन मायने चम्मच ऊबो कर दां। चम्मच अगर नीचो पड़ गयो जन थाने राबोड़ी रो आटो हाल थोड़ो काचो है, तो अपने चम्मच ऊबो करे ने 10-15 सेकंड हेगा तो हाल चम्मच नीचो नी पड़ियो है, जन हम लोग अपने राबोड़ी बणन तैयार हेगी है। तो राबोड़ी रो आटो तैयार हेगो। तो अब आपां इने राबोड़िया ने ठारने वास्ते एक बाल्टी रे मायने लेवां, बाल्टी एक जग ले लां। तो आज मैं आपने छत रे माथे बताऊंला कि आपां छत रे माथे एक पॉलीथीन मेणियो बिछा अन उन माथे राबोड़ी करां। तो थाने मैं दो तरह विधि बताऊंला, तो दोनों विधि थे आराम घरे बना सको। तो राबोड़ी बनाने वास्ते आटो बढ़िया देखो रातो पड़गो एन एकदम हिंजन तैयार हेगो एन आटा री खुशबू आउण ढूकी। तो अब मैं छत माथे आयगा, एक पानी री बाल्टी ने एक हुती रो कपड़ो ले लियो। हुती रो कपड़ो पानी भीजो भीजो ने मेणिया ने साफ कर लेवा, यानी पॉलीथीन माथे कोई कचरो रही जको आगो रह जाई। तो अब इन मायने कपड़ो घाल दां बाल्टी रे मायने, अने हमें राबोड़ी री बाल्टी आपां लेना या गोल री, तो एक कटोरी ले लां, एन चम्मच ले लां, चम्मच हूँ एक एक गोल बणा राबोड़ी रो, एन इने पॉलीथीन माथे घाल दां। तो एक एक चम्मच आपां इने राबोड़ी ने ठारां। तो थोड़ी थोड़ी छेतियों आपां एक एक चम्मच इन मायने घाल दियो। अभी एक कटोरी ले लां, कटोरी हमेशा हवा पिंदा री लेनी चाहिए, हवा तलिया री। अब इण माथे आपां गोल गोल फेरां, तो छोटी छोटी आपां इने थालियां मांडां। तो राबोड़ी इण तरिया हूँ आपणे राजस्थान मायने बनाया करे। तो थाने राबोड़ी रो वीडियो केड़ो लागो है, मने कमेंट में जरूर बताइजो। अगर थाने राबोड़ी री विधि पसंद आई है तो इने लाइक एंड शेयर कर दीजो। अस्ते थे देविका चौधरी चैनल माथे नया हो तो सब्सक्राइब कर घंटी वालो बटन दबा दीजो। तो आपने सबहूँ पहला आपरे फोन माथे आई, थे देख सको एंड घरे आराम हूँ बना सको। एंड जो मैं बताऊँ उण विधि हूँ बनावोला तो थारा सामान ही खराब नी रेवेला। एंड अगर पूरो वीडियो नी देखला ने अध बीचे छोड़नी ने थे हरू कर दोला तो थारो सामान ही खराब होवेला एंड थाने टाइम ही आपरे खराब होवेला। तो इण वास्ते पूरो ध्यान हूँ मारे वीडियो ने देखजो एंड पछे थे राबोड़ी बनानी शुरू करजो। तो आपां इण तरीका हूँ आपां सब राबोड़ी बनाई लेवां। तो आपां एक एक चम्मच घाल ने इण माथे कटोरी फेरां, जणे आपणी थालियां बन जाई अने राबोड़ी बनन तैयार हो जाई। तो आपां सब राबोड़ी ने आपां इण तरह उठारां। तो छत्र माथे एक मेणियो बिछा दीजो पॉलीथीन रो, मोटो मेणियो ले लीजो, एन उण माथे आपां एक एक दो दो चम्मच घालन आपां इने सब थालियां मांड लेवां। पुराना जमाने रे मायने काई करता कि मोचे रे माथे वे थालियां रे मायने राबोड़ी घाल घाल बनावता। तो अबे ओ राबोड़ी रो वीडियो है दूसरो दिन रो, तो दूसरे दिन देखो धीरे धीरे सूखण ढूकी आपणी राबोड़ी। तो अगर थाने राबोड़ी री विधि पसंद आई है तो इने लाइक एंड शेयर कर दीजो, ज्यादा से ज्यादा इने शेयर करजो, तो आप हर आदमी घरे बनान जीम सके बहन बेटियां। तो अबे है ओ राबोड़ी रो तीसरो दिन, तो तीसरे दिन राबोड़ी आपणे सूखन तैयार हैगी। अब इण री सब्जी बना सको। तो पहला बूढ़िया राबोड़ी, बड़िया, खींचिया सब बनावता, एक साल तक ए चलावता, क्योंकि सूखी सब्जी वे ज्यादा खावता तो निरोगा रहवता। अबे हर आदमी लीली सब्जी खाया करे, राबोड़ी बड़िया कम बनाया करे, तो इण वास्ते आ राबोड़ी बड़िया राजस्थान मायने सबहूँ प्रसिद्ध है और सबहूँ फेमस है। तो आपरे ओ वीडियो ले रही हूँ मैं राबोड़ी रो, तो राबोड़ी बनन तैयार हैगी। तो आप सब्जी बना सको। तो राबोड़ी सूखगी, 3 दिनों आपणे राबोड़ी सूखन तैयार हो जावे सब्जी बनाने वास्ते। तो आपां एक सब्जी बनाने वास्ते एक थाली रे मायने लां। अगर वीडियो पसंद आयो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर घंटी वालो बटन दबा दीजो, ताकि आपां एक नए वीडियो रे हाथे भळे मिलां। जब तक राम राम सा।